प्रदेश म शीत लहर अपन असर दिखावत हे। रायपुर, बिलासपुर समेत मैदानी क्षेत्र म सामान्य ले कम तापमान हे। दुर्ग म पारा 8 डिग्री सेंटीग्रेड तक गिर गए हे। शीत लहर के सबले ज्यादा असर सरगुजा, बिलासपुर अउ दुर्ग संभाग म नजर आवत हे। मौसम वैज्ञानिक एचपी चंद्रा बताइस के प्रदेश म उत्तर ले शुष्क अउ ठंडा हवा आवत हे, जेकर कारण मौसम शुष्क रहे के आशंका हे। प्रदेश म न्यूनतम अउ अधिकतम तापमान म विशेष परिवर्तन नइ होए के संभावना हे। प्रदेश के उत्तरी भाग के कुछ जगह म हल्का ले मध्यम घना कोहरा बिहनिया बेरा रहे के प्रबल संभावना हे। राजधानी म ठंड बाढ़े के साथ लोगन ल राहत देहे बर चौक चौराहा म अलाव जलाए जावत हे। शहर म सब्बो जोन के आउटर अउ बस्ती के आसपास अलाव के व्यवस्था करे जावत हे। मंगलवार के कुछ सामाजिक संस्था द्वारा सड़क, फुटपाथ म सोवइया बेघर लोगन ल गरम कपड़ा अउ कंबल बांटे बर शुरू करे गइस।